त यहाँ हंसी के फुहारा चल रहले है। तोनी के ठंडा लगी थे, हमनी के ठंडा न लगी थे। जब अपने भी बैठ रहे, बहनियों के बैठाइले हथी। ला 4 बार चाय हो गेलो है, पिया। मतलब एक कप चाय का तू बना के ला के दे देलहू, उतने में तोरा परेशानी बढ़ गेलो। अरे हमरा से परेशानी ज्यादा तोरा नंदी के हम बैठल है, जे चलते तोरा ज्यादा परेशानी होइत होतो कि बैठल बैठल ऑर्डर कैसे कर देलन चाय बनावे ला हमरा। ओ त अपने आला हूं तो उनको लेके बैठा ना कथा बतिया रहा, मरे कादो काम करता थी ना साथे जी हथी ता। अरे 7 दिन कामे करता है, जहाँ जाते जहाँ तो काम करबे करते, वहां भी सास तोरे सास जैसन मुंह फूले रहता थी न तो। ते आते ता ना सास के बना के देता थू, तो वहां से खाली का हाउत पर का हाउत आवित रहतो कि इतना मनी भौजाई हले एको गो लूर ढंग न सिखैल के। सीख लेता यूट्यूब से, यूट्यूब का जमाना है, सबके हाथ में तो आजकल एंड्रॉइड फोन रहबे कर है। ये यूट्यूब से सीख लेता थी, हमरा बातें बात का कि मैया तरफ कुछ सिखाई के न चले थुन्हे। तू सीखल कौन चीज है, खाली लड़े ला जाना है। हाँ और ना। बट ओहू लगा तू यूट्यूबे से का सीख रहा है? यूट्यूब से हम सीख रहा है लड़े लगी, तब खूब बतिया ऐसे ही बैठा रहूं वहां जाइए हूँ लाठी डंडा लेके कि हमार बहनी के मार पड़ी थी तब बचावे ला जाए। ये है ला जी अपन चाय रखा लगी था धन की जे चाय का देलन है, संजीवनी बूटी दे देलन है, बोले बोले दिमाग खराब करके रख ले अखन, ओकरे से बढ़िया हम चाय बना ले ही, रख अपन चाय, बकरी के मुंह तैसन चाहिए है। सही कर ले, क्या बना के बढ़िया चाय ले जा अपन, तू ले जा। चाय उछली ते बड़ी बना के ला के दे रही हो ना, तो भार पड़ रहा है ना मैया उछल रहा तू, आज से तोरो ना चाय देबो ना मुनखे चाय देबो, देखा ये तोरा गेला के बाद के बना के दे है, भोरे निंदिया ना खुले मैया के, आई गाड़ी भाषण दे रहा है, जा बना के लावा अब भैया के पियाऊंगा चाय लेके आईली त बड़ी भार पड़ गई पिए।